कोनी आयो। Double, double. महाराज की जय। तो कार्यक्रम निमित्त मालम छ आणि ये जागे पर्या महान तपस्वी गुरुवर्य योगानंद बापूजीरो आगमन छ। सेवालाल महाराजेरे भोग भाग्यवान छा महाराज आपण, आपण संतेर दर्शन मळो आणि असो भव्य दिव्य मंदिरेरे माई आज जगद्गुरु सेवालाल महाराजेर मूर्ती स्थापना। तो अब सेक बापूरे बंदेर माई विचार आपण सांभळे, अन ध्यानेम लो करतानी ना बापूर केणो छ, अन लेई चाल छ। भगवान कच, मी आहे सर्वाच्या ठायी, लेकिन आहे संताच्या पायी। म प्रत्येक जागे पर आसू। ईश्वर सिंग बापू एकदा केलागो, जना तमेन संत मळीय, जना म मळीयू करतानी भगवान कच। हो, संत मिले तब मैं मिल जाऊं, संतन मुझसे न्यारे। हो, जना संतेर आपणेन दर्शन विये, जना संतेर आपणे पर कृपा विये, ओर बाद सेवा भाया। सेवा भायान देखे सारू आंगड आपणेन बापून ओळखणू लागे आणि बापूर कृपा आपणे पे वेचा ओर सारू काई करणू लागे, ई आपणे आपणे मनेन पुछा करन। ज्यादा न वेळ लेता महाराज, अब 1:30 वाजगे छ। बरोबर छ? हो, कारण गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। गुरुदेवेरे चरणे प्रार्थना करतानी भजनेन सुरुवात करण केलाग। जो ध्यान करत मन जातानी, मावोरे जाय रो मुकुटवानी। जो ध्यान करत मन जातानी, जो ध्यान करत मन। जो ध्यान करत मन जाणताणी। हेलो। म ओरे गळेरो मुकुट मणी। हा। भगवान कच, जो मार ध्यान करतो विये, म ओर गळेरो मुकुट मणी वे जाऊ। हो। जो माझ्यासाठी तडफडे, त्याचे संसाराचे कोडे माझ्यावरिया पारता। जो मार सारू तळमळ करतो विये, ओर संसारेर बोजा मा पर्या छ। हो। पण आपण तळमळ करीचे, आपण तळमळ ओर सारू महाराज छेनी। कमी छ, होळी सारू ज्यादा प्रकाश द्या। हा। हो। बापू आपल्याला घडी घडी का कच, व्यसनेती दूर हो, म्हणजे व्यर्थ पिसा खर्च मत करो। दारू माई व्यर्थ खर्च छेनी काका पिसारो? पियो मत कच। हा? कुण कच? हो। संत कच का, बुडत हे जेन देखवेना डोळा, म्हणूनही कनवळा येत असे। हो। पण आपण का, आपण खर्चा तरी काई छ? 100 रुपया तो पिवाच। 100 रुपया काई छ? 1 रुपया प्रमाण छ 100 रुपया। 100 रुपया तो पिवाच। 100 रुपया रोज पिवाच, पण 100 रुपया माई एक छोरी वहावे जावच। वच कोनी? हो, कुवच महाराज, 100 रुपयारे माई एक छोरी वाया। जे जन काई छोरी जलमगी। बापू छ करतानी म खनखनी केरो छु भेना ना, तर मन how शब्द केन भारी डर लागत। हानू सांभळ्या नी कोई। कहा महाराज, साधू संत केलाग, बुडत हे जेन देखवेना डोळा, म्हणूनही कनवळा येत असे। पण 100 रुपया माई एक छोरी वाया कुवी है। एक छोरी हुंडा जर दिने को तो 3 लाख, 4 लाख, दसेक छोरा ठीक ठाक विये तो 5 लाख, 6 लाख, आता हुंडा छ। पण महाराज, जे दन छोरी जलमगी वदनेती 100 रुपया गलार माई घाले। तो महाराज, एक छोरी वहावच, पण कु 100 रुपयाती महाराज, 10 दिनेर पिसा कतरा वच पिंटू? बरोबर छ, सोपा हिसाब छ। 10 दिनेर पिसा 1000। एक दिनेर पिसा कतरा वच विठ्ठल भ्या? 3000। सोपा गणित छेनी, प्रकाश भ्या, बरोबर छेनी? 12 महिनार पिसा कतरा वच? 100 रुपयाती बगर व्याजे 36,000। बरोबर मोजो भाऊ तू? बरोबर छे नी? पछ मन को तम 10 दनेर पिसा, हो, 1000 वच, एक महिनार पिसा 3000 वच, 100 रुपयाती बगर व्याजेर पिसा। हो। पछ 18 वर्षेम छोरीर वाया वच, पिसा कतरा वच, प्रकाश भैया? लागी बेरी, थोडाती हाऊ ज्यादा बीमारी वच। पछ बगर व्याजेर जर पिसा 6,48,000 वच। हा। पछ छोरीन जर 6 लाख जर हुंडा दिनो काका, छोरार बाप, छोरीर बाप, तो महाराज हाऊ छोरी नोकरी वाळे देमाई नी काई? 60,000 काम पडे काई? पण जे बापेन बेटीर कदर, वा। जर गरीब जर वेत हाऊ दारू छोड द्यायच्या, 6,48,000 वच महाराज। हा। कारण संत कच, वा। व्यसनाती दूर रेणू करता आणि भजने बद्दल। हा, रोहिदास चव्हाण, दुकानदार, इंदूर सामती 51 रुपया, दारासिंग राठोड, आचारी, इंदूर सामती 51 रुपया, सोनू ड्रायव्हर, रेवाळ किर्ला, इंदूर सामती 51 रुपया। धन्यवाद। सेवालाल महाराज सुखी रखाडो। कारण साधु संत एर सारू, बापू तम एर सारू छे। हो, तो महाराज, तम बचा ताणीन बाल बचार भलो करो। अब एक हाई, अब होळी आई छे, होळी। होळी छे नी? 8-8 दन चालू छे, दन को डफडा पड्या। छे नी काका? ई होळीरो बी खर्चा कमी व्हायचा। छोरा वेगो म्हणजे 1.5 लाख वेगे समजरो महाराज। निरा पाणीर माहिती, निरा पाणीर माहिती। 1.5 लाख जारे छे कोनी? ध्यान कर। ए सारू महाराज, आपणे सारू साधु संत, आप काई ज्यादा आपणे समाजेर माई संत, हा, चलेगो रामराव बापू केता केता। ईश्वर सिंह बापू चलेगो महाराज, चैतन्य बापू भी चलेगो। पण वे चल जार बाद माई ठीक छे बा। रामराव बापू चलेगो, चैतन्य बापू चलेगो। पछा बापू छे, पछा बापूर वात सामळ जाणो नी। हम बापून माना छा। बापून माना नी हनु छे नी, बापून अंतःकरणेती माना छा। कळजे कण्याती माना छा। फक्त बापूर वातेन मानेन कटाळो करा छा। हाई वात छे नी महाराज? हा। कारण बापूर जीवन जर देखे महाराज, चंदने दाखले समाज सारू महाराज कसारे छे। कारण ये भजने बद्दल। हा, पंडित टेलर, रेवाळ किर्ला, इंदूर सामती 101 रुपया, संतोष तुकाराम चव्हाण, इंदूर सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। सेवालाल महाराज सुखी रखातो थोडेसे एक वेळ। हो, अब आपण सेवालाल महाराजेर जीवन चरित्र मालम छे। हो, ईश्वर सिंह बापूर जीवन चरित्र मालम छे। पण हम थोडेसे एक वेळ म बापूर जीवन चरित्र बदलेर माई कुछ असो महान संतेरो जन्म आपणे समाजेर माई कू हुयो छे, कू? योगानंद जलम। भजने बद्दल हमारे विजू भाऊ बापूर गाडीरो ड्रायव्हर नुरे सामती 51 रुपया दस, सेवालाल महाराज सुखी रखाड़। पण वो बापू महाराज जन्म वदन, हो, आसो महाराज भाग्य समजणो आपणे समाजेरो। आणि महाराज धन्यता महाराज हो, माता पितान देणु का आसो एक संत हमारे समाजेर माई जन्मेन लायक करन। शुभ सगुन आसो। आसे शुभ दने पड्या महाराज, बापूरो जन्म ह्यो। हो, आपेन बापू मालम छ। हो, पण बापूर महाराज जन्म देवा याडी। हो, एक दन महाराज याडीर आखीरे माई आसू आवगो। वा, वा। दुःख महाराज केनी छोडे। हाव नी। हो। बापू आवडा संत रेर बादेर माई। वा। वोरे लार सुद्धा महाराज दुःख लागो करन भजने बदल। हा, जनाबाई प्रकाश मेत्राम, ये हमार फुफी फुफा सामती 51 रुपया, धन्यवाद। सेवालाल महाराज सुखी रखाड़। बापू महाराज जन्म लिदो, आवडा संत आपण काता क म भगवानेर नाम लूछू। वा। देव पूजा करू छु, व्रत करू छु, काशी यात्रा करू छु। हा। हो, केरी मन दुखावनी, पण मारे लार कहा विघ्न विये। वा, वा, वा। हनु काछा कोनी आपण? हा। पण आवडा संत रेरे बादेर माई जन्म लेरे बादेम। वा। दनेती दन महाराज बापूर तबियत खराब वेती जारी। शाबास। आणि बापूर जीवन मालम छ। हो। हो। बापू जन्मताच अन्न खादो कोनी छ। हा, हा। हैसेन आपेन वात मालम छ। वा, वा। रामराव बापू जवळ जवळ 11 वर्षे ताणू खातो। रामराव बापू। वरे नंतर बापू अन्न छोडो खाय। वा, वा। पण एक निमतेर कारण। हा। हो, एक दन पुतळाडीन केव, या मन भूक लागरी छ के लागो, मन बाटी द। अब घरे माई छे चा तो द काई। जना ओन के लाग, बेटा, जरसेक थाम पछ दूछू। आजी रे मन आयो, याडी के लाग मन भूक लागरी छ, द नी बाटी। बेटा के लागो छेनी, जरसेक थाम नी। हो। आजी महाराज उजी फरन आयो। याडी रिसेर माई केदी, जर न बाटी खादो तो तू काई मर जाळो छी? वा, वा, वा। सहज वात। पण महाराज वो वातेन लेलदो, देखू छूच के लागे वातेर पालन करताई। छोड दिनो महाराज। करन ये भजने बदल, कोण दिने? मधुकर। हाँ, ये भजने बदल हमारे मधुकर काका वोरे सामती 51 रुपया दछ, सेवालाल महाराज सुखी रखाड़। तो महाराज बापू जन्मताच खादो कोनी छ, म्हणजे बापू जन्मताच योगी छ। वाह। हो, बापू जन्मताच योगी छ महाराज। हा। आणि तबियत महाराज खराब वेन लगी। उ माता सोना याडी घर घर केती हिंड काकी दादीन। हा, हा। याडी, हो, मारो छोरा के लागो, काई खाईनी, तबियत बरोबर छेनी। हो, भक्तेन हात वतावा जे बाईन कळ वर हा गोदेर माई देद, देखो कही रे सामू। महाराज, बापूर जीवन चरित्र, म एक एक जे बापूरे सोबत जे वाते घडी। हो, करन महाराज, बापू रे। सोना याडीना। हो, आतो हात होता महाराज। जगदंबान नवस कबूल। हो, आछो कर द मारे बेटान, करणे भजने बदल। हा, प्रकाश मेदरान इंदूर सामती 51 रुपया, सोन्या राठोड इंदूर सामती 51 रुपया, कुलदीप चव्हाण ड्रायव्हर इंदूर सामती 51 रुपया। धन्यवाद। हा, बापूर चरित्रेबद्दल भजन बोले करन 101 रुपया, शेषराव PSI माजी उपसरपंच इंदूर सामती 101 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। सीताराम चव्हाण। हो, असो, असो। कैलासवासी सीताराम चव्हाण काका सामती 51 रुपया दस सेवालाल महाराज सुखी रखाड़। दूध पराव बापू यारी। बापूर जीवन चरित्र येरे सारू केरो छु महाराज। हा। वो बापून महाराज याडी दूध पराव, तो बापू दूध पण पिदो कोनी महाराज याडी। हो, अतरा महाराज बापू दुःख भोगवेच। आणि एक जणेरो प्रसंग आसो आवगो महाराज। हो, आसो प्रसंग आवगो महाराज। बापूरो प्राण महाराज, हो, देह माईती निकळगो। हाई घडी ही घटना छ महाराज। हम कतराक चरित्र महाराज बाकीर गाया, पण हमारी संतेर काई जीवन चरित्र छ, हमेन मालम नी छ। कारण महाराज, सोना याडी सुरारे बारे। शेजारी पाजारी से जमगे। कसरी गोदेरे माई रतानी हाव याडी। आखेरे माई आसू महाराज। बाई महाराज, घरो घर लोक वात करे लाग, छोरा चलेगो, चलेगो। वाह, वाह। आणि महाराज घरे माईती बार लाये। हा। दिले पड्या बापूरे कपडा ढाक दिने। वाह। खड्डा खोदेर तयारी महाराज। हो, ले जातानी बापून। हो, येर सारू सेर तयारी वेगी। पण शेवटेर माई महाराज, कोई तरी केलाग। हा। एकना छोरार मुंडो देख ले तो याडीन करन महाराज। हा। मालम छ बापूर जीवनेर माई कतरा दुःख छ जकोणी? हो। सहज छेनी महाराज बापू। छेनी, छेनी। सहज छेनी महाराज। हो। बापू आंगणारे माई छ। हा। महाराज याडीन शेवटेर मुंडो देख ले तो करतानी महाराज बापूर दिले परेर, हो, कपडा महाराज होटो, मुंडे परेर कपडा काढतानी देखे। वाह, वाह, वाह। हातेर माई वटान देखे। आगे बापर खोलो। बापूरे जीवनेर माई हाई केवढो चमत्कार छ महाराज। अरे वाह। हो। हा। मग येरे चालू केलं तो बापूर जीवन हमेन मालम द्यायचे आता तो। हा। हातेर माई वटान देखे, आखिर बापर खोलो। हा। लोक कथा जीव यावो होतो, घरे भले जान गेलो। आसो चमत्कार। जीवन छ महाराज, जायो प्राण बापुरो होटो आय छ। अरे समाजेर महाराज उद्धार करे सारू, ये समाजेर कल्याण करे सारू। वाह। हो, बापुरो जीवन आपणे समाजेरे माई छ। हो, कैक चमत्कार बापुरो। हो, कैक एकड़ा हम, हो, हा। चार धामेन गे जना, हो, एक गुरुजी सोबत छ। साक्षात बालाजीरे माई। वाह। हो। अब हम के बापू घणो गरजो छ, बालाजी बारीन लागे पर्या। तो दर्शन आप कोनी लेर, हो, दर्शन लेर छ। आणि वचे एक अंजनी मातारो कुंड छ, कोई बालाजीन गे वे तो। हा। अंजनी मातारो कुंड। वो तो कुंडेर माई पाणी छ। हो, वो तो आंगोळी करेरो। पण आप कोई आंगोळी करे, पण हम भी के लागा, आपण भी जावा आंगोळी करला, बापू के लागो कोनी, यात आंगोळी पग भिजोलो के लागा आता। आपणी वेळा वेरी छ। अब वो अंजनी कुंडेरे डहारे माई हम गे। हा। पगच मेले महाराज, ई डोळा हुडांगेर चमत्कार छ, काई लार पोथी पुराणे माई लखी वात छेनी। हा, हा। तो साक्षात महाराज वो कुंडेरे माईती नाग निकळो महाराज ऊपर। डोळा हुडांगेर वात। अन वो नाग देखलेर बाद माई, पण हम धाटे काका। मास्तर मन कोनी आवरो धासे। बापू के लागो धासो मत। हा, धासो मत के लागो, भगवान आपेन दर्शन दे सारू आता आय छ। हो, महाराज, हनु समोर हुबर गे, बापू के लागो, जोड़ो हात के लागो, आपेन आता दर्शन मळगो। दर्शन महाराज, हनु हात जोड़ते बरोबर, बापू के लागो, बस आप दर्शन लेवो, छिचार भारी समकरे के लागो ये। हुडांगेर वात छ महाराज, जत नाग हाव निकळो, बापू के दिनो दर्शन वेगो, जागेरो नाग वतच गप्पत वेगो। वाह, वाह। हो, ई काई काई छेनी महाराज, करणे भजने बदल। हा, पंडित राठोड, इंदूर सामती 51 रुपया, विमल विठ्ठल राठोड, इंदूर सामती सुद्धा 51 रुपया। धन्यवाद। करण महाराज, असो महान संत आपणे समाजेरे माई छ। हो, असे आजी वर रस्ताना काई काजी चमत्कार गे सुवर्ण कोपारे माई बी हमेन अनुभव आवगे महाराज। हो, वाह। करण बापून केर छ महाराज। हा। बापू वनवासी तू रे। जेदन काई आपणेन बापू भूलगो समजलो, आपण वनवासी वेगे प्रकाश भा। हा। हा। वनवासी वेगे। अन बापू महाराज, हा, आपण हनु कहा कसे के कोणा समजा। हाव नी। हा। जर आपण सामू गलती वेगी नी। हाव नी। हा। आणि झपको मन लागो हो। वा, वा। पण हमार वसान बी लागो हो। कोनी काई? हा। हा। तो महाराज, आसो वेगो के बा बरसातेर माई मार करता उन्हाळा आवगो। हाव नी। हा। अन वो का हनु कच महाराज? हाव, हाव। का मार बाल बच्चा महाराज पक्के वेई चाय। हा। वा, वा। वर सारू महाराज, वो तपासन देखा, वर माई जर पास वेगो तो ठीक छ। हाव। नी तर सरक बेटा पटो। हनु छेनी मला? हा। करन? हा, अतराच नव। मारो माता पिता। माता पिता तुझी शरण आवतो। रखाड़ो तो वेळा वेगी छ अब। तो एक भजन बोलतानी कार्यक्रम पूर्ण करला आणि बापूर अमृतवाणी आपणेन सांभळेल छ आणि ऊच खरो प्रसाद महाराज आपण देवाळ छ, तो आपण शांत चित्तेती सांभळून कोई उठन न जाणो। अतरा बोलतो ह्यो मारो कार्यक्रम मात्र थांबू तो करतानी के लाग। जलमा देवा। सद्गुरुनाथ महाराज की जय। महान तपस्वी योगानंद महाराज की जय। जय सेवालाल। जय सेवालाल।